श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज आपण धनाचे देवता श्री स्वामी समर्थ महाराज यांचा एक चमत्कारिक मंत्र ऐकणार आहोत भक्तांनो तुम्ही हा मंत्र दुर्लक्ष केला तर तुम्हाला पश्चाताप होईल त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास असेल तर एकदा हा मंत्र अवश्य ऐका भक्तांनो स्वामी समर्थांच्या या चमत्कारिक मंत्रांमुळे अनेक भक्तांना यशाची गुरुकिल्ली मिळालेली आहे अनेक लोक त्यांच्या आयुष्यात सुखी समाधानी राहत आहेत भक्तांनो हा मंत्र साधासुधा मंत्र नसून श्री स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे जो कोणी भक्त श्रद्धेने या मंत्राचा जप करतो त्या व्यक्तीला जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही याचा विश्वास आम्ही तुम्हाला देतो भक्तांनो आपले स्वामी समर्थ महाराज अत्यंत दयाळू व कृपाळू आहेत जो भक्त स्वामी सेवेत येतो त्यांना स्वामी समर्थांचा आशीर्वाद प्राप्त होतो तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती स्वामी समर्थांना सांगू शकता हा मंत्र ऐकताना तुम्ही जर स्वामींजवळ प्रार्थना केली तर तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी समर्थ महाराज पूर्ण करतील भक्तांनो मंत्राच्या स्वरूपात आज तुम्हाला स्वामी समर्थांकडून खास आशीर्वाद मिळणार आहेत त्यामुळे चुकूनही हा मंत्र दुर्लक्षित करू नका एकशे एक टक्के एक प्रभावी असा हा मंत्र आहे याची खात्री आम्ही तुम्हाला देतो भक्तांनो स्वामी शक्ती ज्याच्या पाठीशी आहे ज्या भक्ताच्या सर्व वेदनेच्या घाटी सुटून जातात भक्तांनो तुम्हीही कोणत्या दुःखातून जात असाल तर तुमच्याकडे पैशाची कमतरता भासत असेल जर तुमच्या हातात पैसा टिकत नसेल जर तुमचे कर्जाचे डोंगर वाढतच चालले असतील तर हा मंत्र तुम्ही आवर्जून ऐकला पाहिजे भक्तांनो सर्व समस्यांबद्दल काळजी करणे आता सोडून द्या कारण तुम्हाला हा स्वामींचा चमत्कारिक मंत्र मिळालेला आहे या मंत्राच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या अडचणी सोडवू शकता तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे ना मग एकदा हा मंत्र अवश्य ऐका आपल्या व्हिडिओला लाईक करून तीन स्वामी भक्तांपर्यंत हा मंत्र शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा या मंत्राचा फायदा होईल भविष्यातही असे मंत्रजप ऐकण्यासाठी आत्ताच तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करू शकता चला तर मग स्वामी भक्तांनो स्वामी समर्थांच्या या चमत्कारिक मंत्र जपाला सुरुवात करूया ओम ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नम ओम श्री स्वामी समर्थाय नम ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्म् मुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक् मुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ ऋणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐणमुक्तेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय नमः